तनी या काल एगो हमनी के गाना वेव कंपनी से रिलीज होता, हो गई झगड़ावा भतारे से। हमारे एगो गाना 2 मई के बनारस में लॉन्च होता, ओकरा के हमनी के प्रीमियर करत तनी जा। वादा बा आप सबसे, और आप लोग जितना भी भैया के फैन बनी जा, आप लोग परेशान मत होकी जा, आप लोग तनिकियो चिंता मत करी जा। निश्चित ही गाना हिट बा, आप लोग के बहुत अच्छा लगी, बहुत बढ़िया लगी, आप सबको बहुत मजा आवे वाला बा गाना में। ये वादा बा हमार, तो आप लोग तनिको मन के छोट नहीं करेंगे, और मजबूत गाना बा, आप सबके बहुत अच्छा लगी। जो कि शिल्पी राज जी गौले बनी, आर्या शर्मा जी के म्यूजिक है, कंपोजिशन कैले बने हमार भाई शुभम तिवारी जी, जेकर 4 तारीख के बियाह भी बा, तिलक बा, और 8 के बारात बा शुभम भाई के। और उनका के भी बहुत सारा शुभकामना बा हमरा तरफ से। भोजपुरी के